दुनिया में मौजूद केतिरा मुल्क अहिड़ा आहिनि जेकी पंहिंजे मुल्कनि में मौजूद तारीख़ी मागनि ऐं मकाननि जी तरक़ी करे हर साल अरबे रुपया कमाइनि था। केतिरा मुल्क त रुगो सैर तफ़रीह जी कमाई ते ई हलनि था, पर असां वटि सरकार जी बेध्यानी, लाॻापियल खातनि जी लापरवाही ऐं मालिकी न करण सबबि असांजा तारीख़ी माग कमाई जा मर्कज़ न बणिजी सघिया आहिनि। हिकु पासे उहे उपज जा मर्कज़ न रहिया आहिनि त ॿिए पासे बेध्यानी ऐं उन्हनि जी सूंहं ऐं हुस्नाकी विञाए रही आहे, जंहिंजे करे अक्सर माग तबाह थींदा रुगो निशाननि वांगुरु बची वञनि था। अॼु असां अव्हां खे सिंधु दरिया जे पेट में रोहड़ी ऐं बखर जे ॿेट ते क़ाइमु साध ॿेले बाबति ॼाण ॾींदासीं। साध ॿेले जे साॼे पासे सखर जो शहरु आहे। साध ॿेलो मंदरु बाबा पखंडी चंड शर्मा जोड़ायो हो, जेको असुल में नेपाली हुयो। बाबा पखंडी शर्मा नेपाल मां लॾे रोहड़ी अची 1823 में आबाद थियो। हू हिंदू न पर सिख हो ऐं हू सिखनि जे फ़िरके उदासी पंथ सां वाॻियल हो। 20 वरहनि खां पोइ हिन रोहड़ी मां लॾी अची साध ॿेले वारी जाइ ते शानदार मंदरु जोड़ायो ऐं हिन मंदर सां गॾु ॿिया बि 8 मंदर आहिनि। उन्हनि मंदरनि में हनुमान, गणेश, दुर्गा, झूलेलाल जा मंदर शामिल आहिनि। लाइब्रेरी, डिस्पेंसरी, हिकु वॾो बाग़ीचो, रंधिणो, केतिरनि ई कमरनि ते ॿधल रिहाइश जी जाइ आहे जिते यात्री अची रहंदा आहिनि ऐं मंदर में इबादत कंदा आहिनि ऐं हिन मंदर खे वॾो तारीख़ी मर्तबो मिलियल आहे। साध ॿेले जे माग जी यात्रा ते सालानो लखे माण्हू अचनि था, पर सरकार खे उन मां को बि फ़ाइदो नथो थिए। थियण ते हीअं घुरिजे त साध ॿेले लॻ सिंधु दरिया अंदरि ॿेड़ियुनि जो तफ़रीही सक़ाफ़ती शहर ठाहे उते खाधनि तोड़े लटनि कपिड़नि ऐं हुनरी सामान जी ख़रीदारी जो बंदोबस्तु कयो वञे ऐं इन हंध ते माण्हुनि जी पहुच ऐं तफ़रीह तोड़े ॿारनि जी विंदुर लाइ फेरी सर्विस हलाई वञे। सॼे मुल्क जे समूरनि तारीख़ी मागनि ते बैनर लॻाया वञनि। सरकारी सतह ते सियाहती प्रोग्राम करे इन्हनि मागनि जी अहमियत उजागर कई वञे। साध ॿेले मंदर खे सॼी दुनिया जे सियाहनि जे लाइ हिकु बहितरीन तफ़रीही माग बणायो वञे ऐं उन जी तरक़ी ऐं हिफ़ाज़त जा जोगा बंदोबस्त कया वञनि।